सकलच्चारुषुण्डं जगत्त्राणशौण्डं कनद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम् अनाद्यन्तमाद्यं परं तत्त्वमर्थं चिदाकारमेकं तुरीयं त्वमेयं हरिब्रह्मविद्यं परब्रह्मरूपं मनोवागतीतं महशैवमीडे
शिरो दृष्टिहृद्रोगशूलप्रमेह ज्वराशो जरायक्ष्महिक्काविषार्तान् त्वमाद्योऽभिषग्भेषजं भस्म शम्भो त्वमुल्लाघयास्मान् वपुर्लाघवाय दरिद्रोऽस्म्यभद्रोऽस्मि भग्नोऽस्मि दूये विषण्णोऽस्मि सन्नोऽस्मि खिन्नोऽस्मि चाहं भवान् प्राणिनामन्तरात्मासि शम्भो ममाधिं न वेत्सि प्रभो रक्ष मां त्वम् त्वदक्ष्णौ कटाक्षपतेत्यक्षयत्र क्षणं क्ष्मा च लक्ष्मी स्वयं तं वृणाते किरीटस्फुरच्चामरच्छत्रमाला कलाची गजक्षौमभूषा विशेषै भवान्यै भवायापि मात्रे च पित्रे मृडान्यै मृडायाप्यकग्नै मखग्ने शिवाङ्ग्यै शिवाङ्गाय कुर्म शिवायै शिवायाम्बिकायै नमस्त्र्यम्बकाय भवद्गौरवं मल्लघुत्वं विदित्वा प्रभो रक्षकारुण्यदृष्ट्यानुगं मां शिवात्मानुभावस्तु तावक्षमोऽहं स्वशक्त्या कृतं मे पराधं क्षमस्व यदा कर्णरन्ध्रं व्रजेत् कालवाहन् विशद्कण्ठघण्टा घनात्कारनाद वृषाधीशमारुह्य दैवोपवाह्यं तदा वत्समाभिरिति प्रीणयत्वम् यदा दारुणा भीषणा मे भविष्यन्त्युपान्ते कृतान्तस्य दूता तदा मन्मनस्त्वत्पदाम्भोरुहस्थं कथं निश्चलस्यान्नमस्तेऽस्तु शम्भो यदा दुर्निवारव्यथोऽहं शयानो लुठन्निश्वसन्निसृता व्यक्तवाणी तदा जह्नुकन्या जलालङ्कृतं ते जटामण्डलं मन्मनो मन्दिरं स्यात् यदा पुत्रमित्रादयो मत्सकाशे रुदन्तस्य हा कीदृशीयं दशेति तदा देवदेवेश गौरीश शम्भो नमस्ते शिवायेत्यजस्रं ब्रवाणि यदा पश्यतां मामसौ वेत्ति नास्मान् अयं श्वास एवेति वाचौ भवेयु तदा भूतिभूषं भुजङ्गावनद्धं पुरारी भवन्तं स्फुटं भावयेयम् यदा यातना देहसन्देहवाहि भवेदात्मदेहेन मोहो महान् मे तदाकाशशीतांशु सङ्काशमीश स्मरारेव पुस्ते नमस्ते स्मरामि यदा पारमच्छायमस्थानमद्भित् जनैर्वा विहीनं गमिष्यामि मार्गं तदा तं निरुन्धन् कृतान्तस्य मार्गं महादेव मह्यं मनोद्यं प्रयच्छ यदा शैरवादी स्मरन्नैव भीत्या प्रजां यत्र मोहं महादेव घोरं तदा मामहो नाथ कस्तारयिष्यत्यनाथं पराधीनमर्धेन्दुमौले
दह्यानि जह्यां जगन्नाथदेव भवन्तं विना मे गतिर्नैव शम्भो दयालु न जागर्ति किं वादयाते शिवायेति शब्दो नमः पूर्वयेष स्मरन्मुक्तिकृन्मृत्युहातत्ववाचि महेशानमागान्मनस्तो वचस्त सदा मह्यमेतत्प्रदानं प्रयच्छ त्वमप्यम्ब मां पश्य शीतांशुमौलि प्रिये भेषजं त्वं भवव्याधिशान्तौ बहुक्लेशभाजं पदाम्भोजपूते भवाब्धौ निमग्नं नयस्वाद्यपारम् अनुद्यल्ललाटाक्षि वह्नि प्ररोहै अवामस्फुरच्चारुवामोरुशोभै अनङ्गभ्रमद्भोगिभूषा विशेषै अचन्द्रार्थचूडैरलं दैवतैर्नः अकण्ठे कलङ्कादनङ्गे भुजङ्गात् अपाणौ कपालादभालेन लाक्षात् अमौलौ शशाङ्कादवामे कलत्रात् अहं देवमन्यं न मन्ये न मन्ये महादेव शम्भो गिरीश त्रिशूलिन् स्त्वयीदं समस्तं विभातीति यस्मात् शिवादन्यथा दैवतं नाभिजाने शिवोऽहं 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 शिवोऽहम् यतो जायतेदं प्रपञ्चं विचित्रं स्थितिं याति यस्मिन् यदेकान्तमन्ते सकर्मादिहीनः स्वयं ज्योतिरात्मा शिवोऽहं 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 शिवोऽहम् किरीटे निशेषो ललाटे हुताशो भुजे भोगिराजो गले कालिमाच तनो कामिनी यस्य तत्तुल्यदेवं न जाने न जाने न जाने न जाने अनेन स्तवेनादरादम्बिकेशं परां भक्तिमासाद्ययं ये नमन्ति मृतौ निर्भयास्ते जनास्तं भजन्ते हृदं भोजमध्ये